त जय जोहार संगी मन ला, जमे झन ला। आज मैं खेलत हँव फ्री फायर और मैं यहाँ आज पीक, काबर पीक म आथे बहुत सारा बंदा, त आज मैं भी जात हँव पीक। देखत हन कै बंदा आथे आज, लगत हे कि दो से तीन बंदा आथे। Hot drop. Stay alert. एक स्क्वाड आथे संगी हो। यार, कहाँ उतर गे यार सुक्खा डबरी म? अब कहाँ मेर बंदूक मिलही मोला यार? बंदा उतर गे सामने म, आगू म उतर गे बंदा, मारही। अरे यार, जल्दी बंदूक ढूंढ यार, ये तो बंदा किंदरत हे इत्ती बा। बंदूक चाहिए मोला। हाँ, हाँ, एक बंदूक तो मिल गे। ये बंदा ल कोन नॉक कर दिस यार? मैं किल चोरा लेथँव। ग्लू वाल लगा। ग्लू वाल सेट हे, मतलब ये बंदा ल मारत हे। ये बंदा साला प्रो लगत हे, मोइल मार डारही। थोड़ा बच के खेले बर लागही, काबर कि तो तुरंत मर जाबे तो मजा नहीं आय ना, वीडियो के बनाए कोई मतलबे नहीं होही। वो बंदा ल तो खोज के मारिहँव, कसनो करके मारिहँव, लेकिन मारिहँव मैं। हाँ, कहाँ हे त वो? कोन पीछू ल मारिस यार? पीछे ल मारत हस या, आघू म आके मार ना यार, पीछू ल मारे से का मिलही तोला? आघू म आके लड़, कत्ता दम वाला त। नहीं आते। ए, आघू म कूद दिस यार। अच्छा, खतम। सीधा एला मुंडी एकर फूट गे आज मारे हँव त। ये लगत हे अकेल्ला खेले आय रिहिस हे मोरे कस, बट बेचारा तीर के गन नहीं धरे रिहिस त मर गे। मेडिकेट वाला लगा लेथँव, फिर जहाँ आगू म फाइट होथे। अरे अरे, रास्ता जाम हे। चल, महू आत हँव यार, महू ल तो बोल ला। अच्छा, देख का करे, जगह बैठ के का करत हे। ये बंदा प्रो लगत हे, शॉटगन धरे हे। अच्छा, अरे, एक झन अउ बंदा आ गे यार। ये बंदा ये मरिस त ये पूरा डरा गे हे। एकर शॉटगन ल मैं ले लेथँव। शॉटगन म मारबे दू गोली म चीत। ए खतम। ए सूत भुलाइस। जा बेटा, तैं दोबारा फिर से स्टार्ट करके खेल। अब लगत हे पीक के पूरा बंदा मर गे। चार किल हो गे मोर, चार बंदा आ रही हे। अब मैं कहाँ जहाँ, अब मोला जाना हे जहाँ बंदा दिखही वहाँ। सामने एक बंदा हे, देखत एकर लोकेशन। हाँ, दिख गे, बस, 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 खतम। ग्लू वाल लगाए के बाद भी नॉक समझ यार, का मतलब कि यार ग्लू वाल लगाए के, वेस्ट कर दे ग्लू वाल ला। खतम हो जाती। एकर जगह तो कुछ वैसे लूट नहीं रहिस हे, थोड़ा बड़े वाला गन खोजत रहेंव, लेकिन वो गन नहीं मिलत हे, जो मिल गे ती सही हे। अब मोला जाना हे भाई बंदा खोजे बा। बंदा कैसे मिलही, कहाँ कोई मिलही बंदा हा? त मस्त खेलत हा, त लाइक वाइक कर दहा यार, देखने वाला संगी मन, अउ लाइक कर दहा, फॉलो वालो भी कर दहा। मैं जात हँव दुकान म, दुकान म जहाँ कुछ ले लेथँव, का लेवँव, मेडिकेट ले लेथँव यार, सुपर मेडिकेट, इनहेलर ले लेथँव। पैसा हेवय त दौड़े वाला ले लेथँव ना, एक ठा, एक सुआ करेक्टर बोलथे जेला। बस, अब चली यार, अब चली हमन बंदा मारे ला। मोला दो तीन बंदा देखत हे अभी, जे बंदा ला मारे हन ओमन ला। मोर हो गे पाँच किल। अब मैं जहाँ गाड़ी जगह गाड़ी पकड़े हँव, ओकर बाद बंदा खोजिहँव, ओला मारहँव। गाड़ी म जल्दी थोड़ा बंदा जगह पहुँच जहाँ, ओकर बाद मोला मारना हे बंदा ला। गाड़ी स्टार्ट कर दे। अच्छा, पुल म रिवाइव होथे, पुल म रिवाइव होथे, वो बंदा ला मोला मारना हे। मोर पहुँचत ला तो रिवाइव दे डारही लगत हे, लेकिन फिर भी जे बंदा रिवाइव दिही ओला तो मारहँव कम से कम। मोर पहुँचत ला, अच्छा, फाइट होने चालू हो गे वहाँ, दूसरा स्क्वाड आ गे वो जगह। जे रिवाइव दे दिस ते बंदा ला तो मार दिस लगत हे। वो जगह गाड़ी ला लगा देथँव साइड म। अच्छा, ये जगह टूरी पूरा मिलत रहिथे। अच्छा, अच्छा, वाह, तुमन ला बता देथँव। ए, पहली ये टूरी ल मारत हँव। हेडशॉट खतम। अच्छा, एकर संगी आगे। अच्छा, ये राखत रहिथे, मिलत रहिथे, ग्लू वॉल खतम हो गे यार। बस, ग्लू वॉल खतम हो गे, मोला ग्लू वॉल चाहिए। ये लड़का ला मार देथे। Unstoppable! अब एक झन ओकर संगी बच गे। हाँ, एकर संगी थोड़ा प्रो बनत हे। रात और प्रो गिरी निकालत हे। गोली में खतम। अरे, लड़की ला रिवाइव दे के इम्प्रेस करत रहे हस। अच्छा, लेकिन का करबे यार, मर गे। स्क्वाड खतम हो गे। एमन के पास तो लूट रहिस अच्छा से, लेकिन बट एमन मार नहीं पाइस मोला। अब मोला जाना है फिर से बंदा के तलाश में, खोजना है और मारना है, बस यही मोर काम। त इतना मा लाइक कर दहा संगवारी हो और सब्सक्राइब भी कर दहा। थोड़ा काम आ गे त मोला जाना पड़त हे, इसलिए वीडियो ला यही जगह ख़त्म करना पड़ही। जल्द से जल्द मैं दूसरा वीडियो अपलोड कर दहा, तब तक के लिए बाय बाय। ठीक है, बाय बाय।